एगो बड़ी सुंदर गीत हमारा आइल रहे, छोड़ी गौने हरी में हरिया जनी जनो करिया करे जा। बड़ी प्यार आशीर्वाद आ बड़ी साफ सुथरा गीत आ बड़ी लोग पसंद कैलस। आज भी ये गीत के लोग सुनेला। अपना जीवन में अश्लील गीत हम नहीं गईले, साफ सुथरा ही गीत गाइला। लेकिन आज के माहौल गीत संगीत के अलग दौर हो गई बा। हमने ऐसा कलाकार अपन लेके कलाकारी ढोवता, मान सम्मान बचैले बा। आई भाव एगो नया नया कन्या के उनकर सवांग गौना करा के ले आवतड़े, गौना करा के ले आवतड़े। जैसे ही दोनों बेकत गौना करा के आ घरे अपना सत्यनारायण भगवान के कथा सुने जैसे बैठता चौका पर बैठ जा, वो सही बहरा से फोन आवता। सवांग कहता कि सुनतड़ू हम जाता नहीं बहरा। मेहरारू हाथ धल दिया, कहती है कि आ ही दादा अभी तो 2-4 घंटा ना भइला तू बहरा जाए लगला। हई पूरी के करा जोरे खाई, अपन मन के बात के करा से बतियाई, रह जाई रौरा नहीं खन मानत। सवाल कहता कि देखो नौकरी के सवाल बा। मेहरारू कहत दिया कि कौन नौकरी करतड़ा कि तारा 2-4 दिन टाइम नहीं खे। मेहरारू खिसिया के गोते गाड़ी देती है कि जाए माटी लगन तहरा माटी लगो, समान हव कि दुश्मन हव। मेहरारू के भाव बा। मेहरारू कहत तड़ी कैसे कि तू चली जइबा तो हम जी अब कैसे अरे हम अपन फाटल करे जगे सियाबू कैसे अरे हम प्रीत के गगरी सवार के रखले हमार रही का भाव दी हम हई गर्मी में बरसात करवा दे। आ तू कैसन सामान भर के हमरा के छोड़ के जाता। मेहरारू कह दिया का एगो बड़ी सुंदर गीत आइल है भरत शर्मा जी के, हमार बड़ भैया के की गमना करवाला अपने पुरबा गइला एरा आरती रही न बनवाला हरि जी हई रही न बनवाला हरि जी अपने पुरबा अरे गइला एरा। ई धुन बड़ी हमरा सुंदर लागल, दिल के छुअत रहे। पहले ई गीत बड़ी मंच पर गावत रहे, ते ही धुन को हम एगो अपन गीत गइनी कैसे कि छोड़ी कौन हरी में हरिया जानो
मुर्खी मार दो गवना करा के राजा जइबो विदेशवा मट्टी लगो मेरा के भावा जिंदगी भबड़ुए कमाए के
हेलो, बहुत बहुत धन्यवाद। बड़ी बात सुनी।